Welcome to Win Online, your channel for educational videos. Today is the day for 6 days of lesson plans of unit My Country grade 1, and we are using primary social skills book. In our previous video मैंने आपको बताया था कि इस यूनिट को आप क्लास प्रोजेक्ट के लिए कैसे इस्तेमाल कर सकते हैं. सो प्लीज़ इफ़ यू हैव मिस्ड दैट वीडियो प्लीज़ गो एंड वॉच दैट वीडियो, क्योंकि आपको बहुत सारे अच्छे आइडियाज़ उसमें से मिलेंगे फॉर यूजिंग दिस यूनिट एज अ क्लास प्रोजेक्ट. अब आज हम इसकी डे टू डे लेसन प्लानिंग को देख रहे हैं. तो डे 1, क्योंकि आज आप यूनिट को इंट्रोड्यूस कराएंगे, तो प्लीज़ कलेक्ट एज़ मैनी पिक्चर्स एज़ यू कैन अबाउट पाकिस्तान. क़ायद आज़म की, अल्लामा इकबाल की तस्वीर, मैप ऑफ़ पाकिस्तान, मशहूर जगहों की तस्वीरें, मीनार पाकिस्तान की तस्वीर, कुछ छोटे झंडे, एवरीथिंग. एंड स्टार्ट योर लेसन बाय आस्किंग क्वेश्चंस अबाउट द पिक्चर्स एंड आस्किंग द स्टूडेंट्स डू दे नो हुज पिक्चर इज़ दिस. ये पहचानते हैं ये क्या चीज़ है, इस चीज़ का क्या नाम है. बिल्ड योर लेसन फ्रॉम देयर. और उसके बाद यू नीड अ ग्लोब फॉर योर लेसन, और ग्लोब आपने ज़रूर क्लास में लेकर आना है. ग्लोब के ऊपर आपने बच्चों को ज़रूर दिखाना है दुनिया को. वर्ल्ड मैप आपने ग्लोब पे दिखाना है, बिकॉज व्हेन वी शो दीज फ्लैट मैप्स ऑफ द वर्ल्ड, बच्चों के जहन में ये आ जाता है कि जैसे सारी दुनिया इस तरह पड़ी हुई है, बिल्कुल फ्लैट, और एक के बाद दूसरा मुल्क आएगा, दूसरे के बाद तीसरा आएगा. तो इट्स नॉट लाइक दैट. इसलिए ज़रूरी है कि आप ग्लोब जो है वो क्लास में ज़रूर दिखाएं. सो व्हेन यू आर शोइंग द ग्लोब यू शो द कॉन्टिनेंट्स एंड ओशंस. जो बड़े आपके कॉन्टिनेंट्स हैं 7, और उसके साथ जो ओशंस हैं 5, वो सब आपने दिखाने हैं और उनके नाम भी बच्चों को बताने हैं. उसके बाद आपने बच्चों की तवज्जो जो है वो एशिया की तरफ लानी है, और एशिया में फिर पाकिस्तान को लोकेट करके आपने बताना है कि ये एशिया है, इस कॉन्टिनेंट का नाम जो है एशिया है, और इसमें यहाँ पे ये जो आपको नज़र आ रहा है ये पाकिस्तान है. दिस इज़ इम्पॉर्टेंट कि आप ग्लोब के ऊपर बच्चों को. और आज का दिन जो आपका डे 1 है लेसन का, वो पूरा इसी में गुजरेगा. इंट्रोडक्शन, जनरल इन्फॉर्मेशन, क्वेश्चन आंसर्स, और फिर ग्लोब के ऊपर कॉन्टिनेंट्स, ओशंस के नाम, कॉन्टिनेंट्स के नाम, और उसके बाद एशिया को लोकेट करना और एशिया में पाकिस्तान को लोकेट करना. नाउ वी कम टू डे 2. डे 2 में आपने ग्लोब दोबारा इस्तेमाल करना है और कॉन्टिनेंट्स के नाम आपने दोबारा से बच्चों के साथ रिवाइज़ करने हैं. लेकिन आज आपने ये करना है कि आपने कॉन्टिनेंट्स के नाम जो हैं वो बोर्ड के ऊपर लिखने हैं, ठीक है, और बच्चों को ड्रिल कराने हैं, उन्हें रीड भी करना आए और वो अपनी कॉपीज़ में ये सारे कॉन्टिनेंट्स के नाम लिखें भी, ठीक है. तो हर कॉन्टिनेंट का नाम आपने याद करवाना है, उसकी स्पेलिंग की ड्रिल करानी है, और कॉपी में आपने कॉन्टिनेंट्स के नाम जो हैं वो बच्चों को लिखवाने हैं. दिस विल टेक अ होल पीरियड, क्योंकि ग्लोब के ऊपर भी आप दिखा रहे हैं, फिर आप याद भी करवा रहे हैं और लिखवा भी रहे हैं. सो दिस इज़ योर डे 2. जब डे 3 पे हम आते हैं तो आज आपने कॉन्टिनेंट्स की एक एक्टिविटी करानी है. अच्छा, इस दिन आपने बड़े मैप के ऊपर मेक श्योर कि आप एक बड़ा मैप क्लास में लेकर आएँ, क्लास में लगा हो. ये मैं आपके लिए छोटा सैम्पल लेकर आई हूँ. ये क्लियर, इसमें ज़्यादा कंट्रीज़ के नाम नहीं हैं. तो अगर इस तरह का मैप आपको मिल जाता है और बड़ा सा आप उसका प्रिंट आउट ले सकते हैं, या बड़े मैप भी इस तरह के मिलते हैं जिसमें सिर्फ कॉन्टिनेंट्स और ओशंस ही होते हैं, तो ये आपने बोर्ड के ऊपर लगा के इस पे सिखाना है, ठीक है, और उनको पता चले कि कौन कौन सा कॉन्टिनेंट कहाँ है. इसके बाद व्हेन यू कम टू डे 3, तो डे 3 पे आपने कॉन्टिनेंट्स वाली एक्टिविटी करानी है. अब एक्टिविटी आपने इस तरह से करानी है कि वो कॉन्टिनेंट्स वाला मैप जो है जिसमें नाम लिखे हुए थे, ये आप दोबारा से लगा दें बोर्ड के ऊपर, या इसको लगा रहने दें, दीवार पे लगा हो, जैसा भी हो, फॉर क्विक रेफरेंस बच्चों के लिए. और आपने इस तरह की शीट्स जो हैं, डिपेंडिंग ऑन योर क्लास स्ट्रेंथ, 2 बच्चों के लिए एक शीट इस तरह की, तो मे बी 10 फ़ोटोकॉपीज़ आपको करानी पड़े, या 15 या 20 फ़ोटोकॉपीज़ करानी पड़े. ब्लैंक मैप जिसमें कॉन्टिनेंट्स के नाम नहीं हैं, ना ही ओशंस के नाम हैं. एंड देन गिव स्ट्रिप्स ऑफ पेपर जिनके ऊपर कॉन्टिनेंट्स के नाम आपने पहले से लिखे हुए हैं. देखिए, यूरोप, एशिया, अफ्रीका. मैंने इनको स्टेपल इसलिए किया है कि पंखे की वजह से ये छोटी छोटी स्ट्रिप्स जो हैं ये उड़ती हैं. सारे कॉन्टिनेंट्स के नाम इसके ऊपर लिख के ये आपने डिस्ट्रीब्यूट करनी है बच्चों में. एंड देन आस्क देम कि हर जो पेयर है वो अपनी शीट के ऊपर कॉन्टिनेंट्स के नाम को जो है प्रॉपर जगह पे चिपकाएगा, ठीक है. देखिए, आपने उनको स्पेलिंग याद करा दिए, लिखना सिखा दिया, लेकिन उनको एग्जैक्ट पता होना चाहिए कि मैप के ऊपर कौन सा कॉन्टिनेंट जो है वो कहाँ पे है,
ٹھیک ہے. اکثر بچوں کو میپ کا نہیں پتہ ہوتا, بہت بڑے بھی ہو جاتے ہیں تو ان کو نہیں پتہ ہوتا کون سا کانٹیننٹ کہاں پہ ہے. تو یہ صرف لکھے ہوئے ہوں گے, انہوں نے اس کے اوپر پیسٹ کرنے ہوں گے. ٹھیک ہے, دس از دا اسٹارٹ, دس ول ناٹ ٹیک اے لانگ ٹائم. تو شو دا میپ آف پاکستان آن بورڈ, بک کے اندر پاکستان کا میپ ہے. ٹھیک ہے, بچے اس میپ کو دیکھیں گے, لیکن آپ نے کوشش کرنی ہے کہ آپ بڑا میپ لے کر آئیں پاکستان کا, جو آپ بورڈ کے اوپر لگائیں. ٹھیک ہے, آپ بورڈ کے اوپر سمجھا رہے ہیں اینڈ دین یو آر ٹیلنگ دا اسٹوڈنٹس کے ساتھ ساتھ وہ اپنی بک کے اوپر اس میپ کو دیکھتے چلے جائیں. رائٹ, وہ نیچے دیکھ رہے ہیں, آپ سامنے سے سمجھا رہے ہیں. اور پھر اس کے بعد آپ نے بچوں کے سارے آپ نے پروونسز کے نیمز جو ہیں وہ بچوں کو سکھانے ہیں. پروونسز کے نیم انہیں پڑھنے بھی آنے چاہیے اور لکھنے بھی آنے چاہیے, اور یہ پتہ ہونا چاہیے کون سا پروونس کہاں پر ہے اور وہ کس پروونس میں ہے, ان کا اسکول کس پروونس میں, اس وقت وہ رہتے کس پروونس میں, یہ ساری انفارمیشن ان کے پاس ہونی چاہیے. اس کے بعد آپ بچوں کے ساتھ ایک گیم کھیلیں. آپ بورڈ کے اوپر جو آپ کا میپ ہے اس پہ انگلی رکھیں اور آپ بچوں سے کہیں کہ وہ بتائیں, وہ اپنے میپ پہ انگلی رکھ کے بتائیں. اگر آپ کہہ رہے ہیں بلوچستان تو وہ اپنے میپ پہ انگلی رکھ کے بتائیں کہ بلوچستان یہاں ہے, سندھ یہاں ہے, پنجاب یہاں ہے اور KPK یہاں ہے. جیسے جیسے آپ کرواتے جا رہے ہیں ویسے ویسے اسٹوڈنٹس جو ہیں. تو آج کے دن میں پاکستان کا میپ, پروونسز اور کون سا پروونس کس جگہ پہ لوکیٹڈ ہے, یہ ایکٹیویٹی آپ نے کرانی. ڈے 4 میں آپ نے بچوں کو دوبارہ سے ریوائز کروانے ہیں. پروونسز کے نیم ایک دفعہ دہرا دیں, تھوڑا سا اسپیلنگ کی ڈرل ہو جائے, تھوڑا سا دوبارہ سے وہ ریوائز کر لیں, اور اس کے بعد آپ نے بچوں سے پاکستان کا میپ جو ہے وہ ڈرا کرانا ہے. نیور تھنک کہ یہ بچے جو ہیں یہ چھوٹے ہیں, یہ کلاس 1 کے بچے ہیں اور یہ جو ہیں یہ پاکستان کا میپ نہیں ڈرا کر سکیں گے. یہ پاکستان کا میپ جو ہے بالکل آرام سے ڈرا کر لیں گے. کیسے ڈرا کریں گے؟ جب آپ نے ان کو اس طرح کا ٹیمپلیٹ دیا ہو تو آپ کو یہ تھوڑی سی محنت کرنی پڑے گی کہ آپ کارڈ کے اوپر اس طرح کے آپ کم از کم 10 ٹیمپلیٹ تو بنا ہی لیں. ٹھیک ہے, اور پھر بچوں کو دیں باری باری, وہ اس کو اپنی کاپی میں رکھیں گے اور اس کے گرد وہ پینسل سے آؤٹ لائن ڈرا کریں گے. سو یو آر گیونگ دیم این ایکسرسائز ان ڈرائنگ دا میپ آف پاکستان. وہ خود فزیکلی اس کو ڈرا کریں گے تو انہیں سمجھ آئے گی, ورنہ تو یہ دیکھنے میں ٹھیک ہے ہم لیبلنگ بھی کروا دیتے ہیں لیکن انہیں ڈرا کرنا بھی آنا چاہیے. اور جب ان کے پاس یہ ہوگا تو پھر مشکل نہیں ہے. اگر آپ کو لگتا ہے کہ کچھ ایسے بچے ہیں کلاس میں جن کے ہاتھ ابھی فائن موٹر اسکلز اتنی ڈیولپ نہیں ہیں تو آپ اسٹکی ٹیپ کے ساتھ چپکا دیجئے اس کو ان کی کاپی میں تاکہ وہ ہلے نہ زیادہ, اور وہ آرام آرام سے اس کے گرد آؤٹ لائن ڈرا کریں. آج کے دن وہ پاکستان کا نقشہ جو ہے بنائیں گے. اور ہوم ورک آپ نے کیا دینا ہے؟ ٹیل اسٹوڈنٹس ٹو رائٹ دا نیمز آف دا پروونسز آن دا میپ دیٹ دے ہیو ڈران ان دا کلاس. کلاس میں جو انہوں نے میپ بنایا ہے ہوم ورک یہ دے دیں کہ اسی میپ کے اوپر انہوں نے جو یہ ٹیمپلیٹ کے ساتھ انہوں نے بنایا تھا اسی کے اوپر وہ جو ہیں پروونسز کے نیم لکھ کے لے آئیں. رائٹ, نیکسٹ ڈے ہم آ گئے ہیں ڈے 5 کے اوپر. ڈے 5 آپ کا یہ ایکٹیویٹی کرنے میں آپ کا لگ جائے گا. آپ نے بچوں سے پوچھنا ہے کہ وہ کون سے پروونس میں رہتے ہیں, اس کا نام لکھیں, کون سے شہر میں وہ رہتے ہیں, وہ جانتے ہیں کسی کزن کو, کسی فرینڈ کو جو کسی دوسرے پروونس یا شہر میں رہتا ہو, اور وہ گھر میں کون سی زبان بولتے ہیں. اب یہ ایکٹیویٹی کرانے کے لیے پہلے آپ نے بہت سارا ان کو مٹیریل بورڈ کے اوپر پرووائڈ کرنا ہے. یعنی پروونسز کے نام لکھے ہونے چاہیے, میجر سٹیز کے نام بورڈ کے اوپر لکھے ہونے چاہیے, اور میجر لینگویجز بھی لکھی ہونی چاہیے جو کہ پاکستان میں بولی جاتی ہیں. دین ایکسپیکٹ دیم ٹو فل دا بلینکس, اور پھر ان کی ہیلپ کیجیے. پہلے اورلی یہ ایکسرسائز کروائیے اور اس کے بعد ان کو موقع دیجیے کہ وہ بورڈ پر سے اپنی ریلیونٹ انفارمیشن دیکھتے ہوئے یہاں پر بلینکس کو فل کریں. ڈے 6 جو ہے وہ, اور اس دن آپ نے ایک ہوم ورک دینا ہے. آج پھر آپ کو تھوڑا بلینک جو ہے فلیگ کی بلینک شیٹس آپ نے دینی ہے بچوں کو کلر کرنے کے لیے. گیو دیم ٹو کلر اٹ ایٹ ہوم. یہ آپ کے کل کے دن کی پریپریشن ہے. تو آج کے دن بھی آپ کو تھوڑے پرنٹ آؤٹس جو ہیں وہ کلاس اسٹرینتھ کے مطابق بچوں کو دینے پڑیں گے. اگر آپ ہاتھ سے ڈرا کرتے ہیں اٹس اپ ٹو یو.
टेकिंग अ प्रिंट आउट इज़ ईजियर ऑप्शन. ब्लैंक मैप देना है और होमवर्क ये है कि वो ब्लैंक फ्लैग देना है और होमवर्क ये है कि वो इसको कलर करके लाएंगे. ठीक है. अगले दिन एक बड़ा मशहूर गाना है मिली नगमा हमारा परचम, मेक अरेंजमेंट्स आप सुनवा दीजिए. अगर वीडियो दिखा सकते हैं दैट इज़ इवन बेटर. बच्चों को ले जाइए वीडियो रूम में या क्लास में भी. अब तो आसान होता है बच्चों को वीडियोस दिखाना. तो आपने हमारा परचम वाले गाने की या परचम से रिलेटेड कोई और गाना अगर आप समझते हैं मिली नगमा जो मुनासिब है और आपके पास अवेलेबल है, तो लेट द चिल्ड्रन सिंग एंड एन्जॉय दिस सॉन्ग, दिस नेशनल सॉन्ग. और उसके बाद आपने टेक्स्ट पढ़ाने के बाद आपने ये फिल इन द ब्लैंक्स वाली एक्टिविटी करानी है. वर्ड्स नीचे दिए हुए हैं, फ्लैग पोल, फ्लैग, क्रिसेंट और स्टार. तो बच्चों ने इसको मुख्तलिफ़ जगहों पे जहाँ जहाँ अप्रोप्रिएट है वहाँ पे फिल करना है. लेकिन बिफोर दैट हैव सम फन विद द स्टूडेंट्स और दे कैन सिंग द नेशनल सॉन्ग और उसके बाद वो इस तरफ आएंगे. देखिए इसको वो पहले घर में कलर भी कर चुके हैं, सो दे आर अवेयर कि कौन सा रंग कहाँ है और किस रंग का मतलब क्या है. बस ये फ्लैग पोल मेरे ख़्याल में और क्रिसेंट जो है ये दो लफ्ज़ जो हैं ये नए होंगे उनके लिए, तो आपने एक्सप्लेन करना है कि इनका मतलब क्या है. सो दिस इज़ द फर्स्ट 6 days ऑफ माई कंट्री. प्रोजेक्ट वाली वीडियो पहले आ चुकी है. अब आप बुक पर से पढ़ा रहे हैं और बुक पर जो एक्टिविटीज़ हैं वो करा रहे हैं और उसके साथ साथ आप ख़ुद भी डिज़ाइन कर रहे हैं एक्टिविटीज़ जो आप बच्चों को करा रहे हैं. सो दैट्स ऑल फॉर टुडे. थैंक यू सो मच फॉर वॉचिंग. प्लीज़ सब्सक्राइब टू अवर चैनल, लाइक, शेयर एंड कॉमेंट. थैंक यू.